नमस्कार। निजानंद ज्ञानघन कैवल्य पददायक अज्ञानतिमिरच्छेदक सनातन गुरुमूर्ती आपागिरी महाराज, सीतारामगिरी महाराज इंदुर चरणेर लाभ, दशरथगिरी महाराज इंदुर चरणेर लाभ, ईश्वरेन प्रार्थना। हा। जो चौसृष्टीचे प्रतोची गणराज निर्धारी। वा, वा। तयासी माझा नमस्कार नम्र भावे करुनिया। वा। त्या माझी हृदयी बसावे, परिशुद्ध वाचा यावे, अमोल बोल बोलवावे, मज दासा कारणे दयाधना। वा भाई वा। प्रसन्न होऊनी गणराज देत झाले वरदान। वा। म्हणती तुझे मनोरथ पूर्ण करील हेची काळी। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। गुरुवर्य सीतारामगिरी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की। आता बेटे भैया, माता पिता, बेन भाईयो, हा। कारण येथे कार्य घडच आणि आज आपण भजन बोलेर छ फत्तू महाराज, लीलाबाई आपणे गामे माई उपस्थित भजने सर्व येच माय बाप। एन कारण छ की शेवटी हमारो भुरा मामा, भुरा मामा एन देव आज्ञा वेगी। आज 12वो दन नामदान हेवळो छ, सवार 13वो दन 16 भाई सगा शेळ हिसोबे सारू जमेवळ छ, नामदान हेवळ छ। ओरे सारू भजन वेरो छ। कोनी काई? आप परिचय जर देर के, तो परिचय देरो देखनी। ये घरे माई, ये घरेर बाई कशी छ ऊ घर केदच, ये घरेर लोक कशे छ वंदुर आंगणो केदच। कोनी काई? तो हॅलो। तो खरोखर अब ये भुरा मामार छचारेर बारीम जर काही बोलेनी, तो वंदुर कार्य केदच, कार्य, कार्य। की भुरा मामारो परिवार कसो छ? भुरा मामार छचार कसे छ जकोण वंदुरो परिवार केदच माय बाप। आज 12 दनेती भजन कररे छा, आता हम 12 दनेती। हाव। गळो काही काम कररो कोनी, बोलेर बी इच्छा कोनी रे, पण घरेवाळ लोक केन लगे 12 दनेर मेहनत कररो छी। आज कला गोतून हम भजन चालू करेर, सुरू करेर चान्स दाचा। ठीक छ? हव। 3000 then YouTube लगायचा। महाराज, ओ माई दकाईन जायची तू, काही हरकत छेनी बा। तमारा आशीर्वाद विय, तमार जर मो पर विश्वास विय, तो म जरूर भजन कर सकू छू। कारण म ज्यादा वेळ लेवाळो छेनी। 7-7 हजार रुपया देनताणी ये छचार दी भजन्यान बलायच। 14,000 घेच। 3000 रुपया यूट्यूबे माई 17,000 रुपया वंदूर घेच। तो आपण वंदूर दोईर भजन सांभळ्या। कारण ताणी शे शास्त्र 18 पुराणे माई गणनायकेन हाक मारे शिवाय कोई कार्य सिद्धीन जाईनी। करताणी म थोडका माई गणनायकेन हाक मारू छू। यूट्यूब चालूच काय बेटा? करेन भजन कच। आजो गनियो, आजो गनिया बनायो सारी दुनिया राम। आजो गनियो, आजो गनिया बनायो सारी दुनिया। आजो गनियो। आजो गनियो, आजो गनिया बनायो सारी दुनिया। जळ थळ परोतो से पाणी। कोणी वेते जीव जंतु पराणी। लगा दिनो पुनियो। आजो गनिया बनायो सारी दुनिया। आजो गनियो। सारी दुनिया बनायो सारी दुनिया। जळ थळ परोतो से पाणी। कोणी वेते जीव जंतु पराणी। दुनिया। सारी दुनिया बणायो सारी दुनिया रे। सारी दुनिया। सारी दुनिया बणायो सारी दुनिया रे। चंद्र सूर्य देखेन वजाळो। पावसाळो उवाळो विनाळो। तारे नामेती तरच सारी दुनिया। सारी दुनिया बणायो सारी दुनिया रे। सारी दुनिया। सारी दुनिया बणायो सारी दुनिया रे। चंद्र सूर्य देखेन वजाळो। पावसाळो उन्हाळो हिवाळो। ए, बोल भाई, बोल भाई, बोल। तारे नामेती तरच सारी दुनिया। सारी दुनिया रे। सारी दुनिया। आशीर्वाद। हा, बोवणी करण भजन कच। हा। बोवणी वेगी। वेगी, वेगी। करण भजन कच। आजो गनियो। आजो गनियो। चंद्र सूर्य देखेन वजाळो। पावसाळो उन्हाळो हिवाळो। ए, बोल भाई, बोल भाई, बोल। तारे नामेती तरच सारी दुनिया। आजो गनियो। अजर सारस बणायो चार खाणी। ए बोल, बोल, आय। तेमा बुद्धिमान बणायो पराणी। वाह भाई, वाह भाई, वाह। तारे चरण मातो से मेलियो। आजो गनियो। अजर सारस बणायो चार खाणी। ए हा। तेमा बुद्धिमान बणायो पराणी। ए बोल, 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 बोल। तारे चरण मातो से मेलियो। आजो गनियो। हा। छही शास्त्रेमय, 18 पुराणेमय, गणनायकेन हाक मारे। हा बा। Hello, hello. चालेल। केना वियार जीवेरी सोड, बना तोडा बना करालो रे। केना वियार जीवेरी सोड, बना तोडा बना करालो रे। केना वियार जीवेरी सोड, बना तोडा बना करालो रे। केना वियार जीवेरी सोड, बना तोडा बना करालो रे। काई को भजन? हा। कन वियरे जीवेरी सोडवन, सोडवन करलो रे। कन वियरे जीवेरी सोडवन, सोडवन करलो। हा। कतेती छडायेर छे जीवेन? हावनी। हो। हाव। आधी आत्मिक, आधी भौतिक, आधी दैवतिक। हा, हा। ए मायारे फाशे माईती। वा, वा, ए वा। मायार जेले माईती। हा, हा। ए जीवेन छडायेर छ। वा, वा। ए जीवेन कुण छडायवाळो छ? कुण छडायवाळो भिया? साधु संत के। हा, हा। सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय। आडी, आडी। कोनी काई? हा। सद्गुरु शिवाय ये जीवेन छडायवाळ छेनी। छेनी, छेनी। हो। हा बा। वो जेले माई मनक्या कुंडा जाय। हा बा। पिसा टका। हा, हा। हा, जोड जमा दगाबाजी। हा, चालिय। लबाड सबाड कामेती छूट जाय। हा बा। पण ये मायार जेले माईती कुण छडायवाळो छ रे? छडायवाळो छ? कोई छडायनी। कोई छडायनी भिया। कारण ये जीवेर यातना काई वेरी छ। हा बा। करताणी साधु संत के माय बापू। हा, हा। काई के? काई के? अज्ञानेरो फासो गळे मा माया ललकारी। ए वा भाई वा। अस्ती बास्ती नास्ती प्रिय लागरीच प्यारी। बोल, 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 बोल। केना यार आपण समाजे मा। केना वियार जीवेरी सोड। हो। काई को? हा, हा। वा। भजन को। काई को? अज्ञानेरो फासो गळेमा, माया ललचारी। वा, वा, वा। अस्ति भास्ति नास्ति प्रिय लागरीच प्यारी। हा, वा। कन आये रे आपणे समजेम। वा, वा। हो? हा, हा। मनक्या, वा। जना अज्ञानेरे फासे माई पड जावच। वा। जना खरेन छोडदच अन खोटे लार धासच। खोटे लार धासच। कोनी काई? हा, वा। साधू संत खरे लार धाटे। धाटे। आपण खोटे लार धासरे। खोटे लार धाटे आता आपण। खोटो म्हणजे काई? मायारो बाजार छ, मायारो बाजार। वा, वा, वा। हो? हावनी। कोनी काई? हा, वा। हो। हा। लवारा गावडीरो रच। वा, वा। ई मनक्या कच मारो छ। मारो छ। घर शेवटी सिमेंट, हा, विटी, हा, हा। हो, रेतीरो। हावनी। आणि घर मारो छ करन कच। मारो ये घर जागे मेरो। ई सारी वस्तू मारो, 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 मारो कच। हाव। कोनी काई? हावनी। ई शरीर तारो छेनी। छेनी, छेनी। ये वस्तू तार छ काई? हा, हा। छेनी। छेनी भिया। तोई अज्ञान पडो। वा, वा। मनक्यार जारो कोनी। हाव। करताणी भजन कच। हा, हा। कनाविया राजीवेरी सोड माना। कनाविया राजीवेरी सोड माना। कायाना बणा निरोगी, मनेन करला जोगी। उडती रे दाशुदानी तो कर्मेर विष भोगी। परिचान वरो पर, पर सोडे। कनाविया राजीवेरी सोड। ओ, काई भजन? हा। ओ, तन कायान बणा निरोगी, वा, वा। मनेन कर जोगी। जोगी। उडती रे तो शुद्ध नी तो कर्मेर विष भोगी। वा, वा, वा। ओ, हा, वा। तो साधू संत के की जगे माई सुख जर बणान लेलेर विय, वा, वा। तो तीन चार वस्तू गरज छ कलागो। गरज छ। कशेर छ? कशेर? पहिला सुख निरोगी काया। वा, वा, वा। पहिला सुख निरोगी काया। दुसरो सुख घरे माया। माया। तिसरो सुख चातुर नार। वा, वा, वा। चौथो सुख आज्ञाधारी बेटा। वा भाई वा। ओ? हा वा। सुख मतवेर। मतवेर छ। पेलो सुख निरोगी काया। हा वा। जेर निरोगी काया छ। हावनी। ओर आवडा सुख छेनी। छेनी, छेनी। दी तीन बाटी खानताणी फाटीस गोदडी सो जावचा। सो जावचा रे। ओ? हा वा। अन जे रोगी छ रोगी। हा। घर साखर कारखानो छ। हा वा। साखर बीमारी छ। साखर बीमारी, साखर खातू आहे, काई का मेरे वाचू? काई करीची कारखानेन? काई करीची कारखानेन? थपी ती थपी छ। हा वा। माटी खडकी बाटी खावच। हावनी। काई फायदो छ? काई फायदो छेनी। कहा? हा वा। की ई वात कळी कोनी करताणी। वा, वा, ई वात जमी कोनी करताणी। वा। कोनी काई? हावनी। करन भजन कच। हा, हा। अविद्या माया देवता प्रपंच चार कर्मे माई। बोल, बोल। चार शून्यमा फुली खारो, हा। अन सुसेनी काई। वा भाई वा, भाई वा। समाजान पडो फासेरे माई। कनाविया राजीवेरी सोड।